रहूं ख़ामोश कीअं जानम, फटन खे कोई फलोरे थो। कॾहिं कींझर पुकारे थी, कॾहिं बंभोर झोरे थो। असां तारीख़ जे ऋण में लुटायूं आशिकियूं आहिनि, तॾहिं बीजल अञा ताईं असां में चंग चोरे थो। असां मक़्तल ॾिठा आहिनि, चुमी फाहियूं वरिया आहियूं। पुछो हिन वक़्त पागल खां, असांखे छो त तोरे थो। अजब ही आज़माइश आहे, लॻे थो करट आ साम्हूं। निहारियूं छा असां तो में, कजल ही हाउ कोरे थो। बदिलजण ॻंढ में आहियूं, तॾहिं ही दिलि नथी जलिजे। अवेला था अचूं निकिरी, सॻी खे कोत सोरे थो। नगर जूं नफ़रतूं सांढे, मिटी थी माठ में रोए। अधूरो चंड आधीअ जो वणनि सां हाल ओरे थो। ज़माना छा कंदे रोके, बदन में थी वॼे मस्ती। पिरीं जो ॻोठ ॻोल्हींदे, मुसाफ़िर पंध ॾोरे थो।